जय जोहार संगी हो, मोर खरखेसवा सीजी ब्लॉग म आप जम्मो झन मन के स्वागत हे। मैं ह अभी रतनपुर के खूंटाघाट जलाशय म आए हवं। मैं ह आप मन ला खूंटाघाट जलाशय के नेचुरल ब्यूटी के लाइव वीडियो दिखावत हवं। जैसे कि आप मन देखत हव, खूंटाघाट जलाशय ह ओवरफ्लो हो गए हे, लगभग 3 फीट चलत हे। अरे भैया, इतना ताबड़तोड़ पानी गिरही त खूंटाघाट जलाशय ह ओवरफ्लो नहीं होही त का तोर ह होही? एका तैं अनाप शनाप बकत हच, जबकि तोला पूरा छत्तीसगढ़ के मन लाइव दिखत हे। मैं अनाप शनाप कहाँ बकत हवं गा? तैं ये बता, मूत्र विसर्जन करथच कि नहीं? हाँ जी, बिल्कुल करथों। तो इही ला तो ओवरफ्लो कहिथे गा सियान। शाबाश, बहुत अच्छा, मुगम्मो खुश हुआ। हमर दर्शक मन ला आप मन थोड़ा सा अपन जानकारी दे देवा। मोर नाम हे कलुआ बिरबिट करिया, अटल छत्तीसगढ़िया। अउ मैं ह इही खूंटाघाट के नजदीक एक छोटा सा गांव म रहिथों। हाँ तो कलुआ बिरबिट करिया जी, आप मन ला खूंटाघाट के बारे म बहुत सारा जानकारी होही। हाँ जी, हमर जनता मन खूंटाघाट के बारे म जानना चाहत हे। बिल्कुल बतावत हवं। हाँ तो न्यूज वाले भैया, 2-4 रुपया पैसा धरे हस का? हाँ जी, बिल्कुल धरे हवं। 2-4 रुपया का, मैं तो हजारों रुपया धरे हवं। कोई बात नहीं, तैं अपन हजारों रुपया का धरे रह, ओमा के सिर्फ तैं मोला 5 रुपया का दे, मैं बीड़ी पीहूं। तैं ह पहली जानकारी दे, ओकर बाद तोला पैसा मिल जाही। ले तो फिर सुन, ए खूंटाघाट जलाशय ला अंग्रेज मन के द्वारा बनवाए गए हे। कोहो एहा सरकारी ठेका म बने रहितिस ना, त कब के भसक जाए रहितिस। खूंटाघाट जलाशय के नाम खूंटाघाट कइसे पड़िस, तेला बता। अरे हाँ ना, बतावत तो हवं। जब बांध ह बनत रहिस ना, त डूबे जंगल ला काटे नहीं रहिस, काबर के ओ समय म लकड़ी के कीमत नहीं रहिस। तहाँ ले बाद म ठूंठ, जेला छत्तीसगढ़ी म खूंटा कहिथे, पानी म बच गए रहिस। अउ जब मछुआरा मन मछली मारे के नाम से डोंगा म सनसनौहन, सनसनौहन, सनसनौहन गइस जी। जेन ठूंठ, जेला हमन छत्तीसगढ़ी म खूंटा कहिथन, वही खूंटा मन डोंगा म टकरावय। एकरे ले कालांतर म एला खूंटाघाट कहे गइस। वाह भाई, बहुत बढ़िया, तोला खूंटाघाट के बारे म बहुत ज्यादा जानकारी हे। अरे दादा रे, अब मैं जान डरेंव, 5 रुपया जीत गेंव, अब जाथंव भट्टा म बीड़ी पीहूं। कलुआ जी, बीड़ी पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक हे। बीड़ी पिए के अलावा अउ कुछु खा लेबे। अरे आजकल 5 रुपया म खाए के तो कुछु नहीं मिलय। ले ठीक हे, तैं 5 रुपया नहीं 100 रुपया ले, लेकिन बीड़ी मत पीबे, खाबे कुछु। त तो ठीक हे। कलुआ जी, जात जात हमन एक क्वेश्चन अउ करबो आप मन से। बिल्कुल करा। ए खूंटाघाट जलाशय म बिक्कट के मंगरा हे कहिथे, लेकिन एको ठो नहीं दिखत हे। ओह, अइसे म थोड़ी दिखथे गा। हाँ? तौ कइसे म दिखही? हो जा नंगरा, दिख जाही मंगरा। ठीक हे भैया, मोला नहीं देखना हे मंगरा वंगरा, रहन दे तोर मंगरा ला। नहीं, नहीं, देखा देथंव ना। बस, बस, रहन दे, नहीं देखना हे मोला। तब आप मन के बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन हमन ला अच्छा जानकारी दिए हा। संगी हो, जैसे कि आप मन देखे हवा, अभी खूंटाघाट जलाशय के नाम खूंटाघाट कइसे पड़िस, ये सब कुछ ला हमन जाने हन कलुआ से। आगे हमन के गोठ बात अउ जारी रही। आवा तो फिर अउ कोनो से बात करत हन। संगवारी हो, अगर आप मन ला कभू भी खूंटाघाट जलाशय घूमना होही, त बरसात के मौसम म ही आहा, काबर के बरसात के मौसम म खूंटाघाट के नेचुरल ब्यूटी इतना अच्छा लगथे कि पूरा चारों तरफ हरियाली ही हरियाली मन का मोहित करत रहिथे। तो फिर आवा, मोला दू झिन टूरी टूरा दिखत हे, उनकर से गोठ बात करबो। अइसे लगत हे कि उमन मया प्रीत के गोठ गोठियावत हे। भैया राम राम, जय जोहार। राम राम भैया, राम राम, जय जोहार। जैसे कि आप मन अपन डौकी करा खूंटाघाट जलाशय घूमे म आए हवा, तो कइसे महसूस करत हा? सबसे पहले तो आप मन के जानकारी के लिए मैं बता देत हूँ, ये हमर डौकी नो है, ये हमर आइटम हरे। मतलब शादी हो गए हे? हाँ, शादी हो गए। तो डौकी को लेके घूमना चाहिए, तो आइटम को लेके घूमत हा। डौकी संग घूमे म मजा नहीं आए, जेतना आइटम संग घूमे म मजा आथे। पता हे तोला, मोर चैनल के माध्यम से अभी तोला तोर डौकी भी देखत होही। देखन दे, कोनो डर नहीं हे मोला। हाँ? काहे डर नहीं हे तोला? घर म पहुंचबे त तोला बेलना झाड़ू म तो ठोकाई हो सकत हे। तोर बात के सुन के तो मोला हंसी आथे। का बात यार, तोला थोड़को डर नहीं हे तोर डौकी से? काहे डरो भैया, काहे डरो? ले तो बता, काबर डर नहीं हे तोला? अरे यार, ओह खुद अपन बॉयफ्रेंड करा खूंटाघाट जलाशय घूमे बर आए हे। वैसे तोर आइटम ह तो बढ़िया दिखत हे। हाँ? ए, आइटम मत बोल, इज्जत से नाम ले, मोर रेमटी नाम हे। वाह रे टूरी भकली, ऐसे शैम्पू देहूं के हो जाबे टकली। फिर कोन कहूं अपना, भूल जाही तोर सजना। फिर रोवत रहिबे मुड़ी ला धर के वो बैठे बैठे। हाँ? ए ह मोर बॉयफ्रेंड हे, ए ह मोला आइटम कही त चल जाही, लेकिन तैं नहीं बोल सकच। हव, ठीक हे वो माताराम। मैं तोला माताराम दिखत हूँ? संगी हो, अब आपे मन बतावा, एला माताराम कहत हव, तभो बुरा लगत हे। आइटम कहत हंव, तभो बुरा लगत हे, त का कहंव एला? दीदी बोल, दीदी। तोर सही छुतही ला कोन दीदी बोलही ओ? खुलेआम बॉयफ्रेंड लेके घूमत हस तेन। संगी हो, इनकर से ज्यादा हमन बात नइ करी, काबर के ज्यादा बात करबो त बात बिगड़ जाही। नेक्स्ट वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर देवा अउ ऑल म सेलेक्ट कर लेवा, काबर के मैं हा आप मन के सामने म हंसी मजाक से भरपूर वीडियो लावत रहूं।